संगवारी हो, तो हमन आए हन स्टेडियम, तो आप मन ला पूरा स्टेडियम दिखत होही, बहुत ही स्टेडियम कच्चाकच भरे हे। गजब बेइज्जती है। तो जय जोहार संगवारी हो, तो आप मन के हमर सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो हमन अभी कॉमेडी वीडियो नहीं बनात हन, तो मोर चैनल आप मन जानते हो लुकेश गुलर, तो ओमा अभी कॉमेडी वीडियो नहीं आवत हे, ओमा मैं इसने रील्स सब बस डालत हूँ। अभी मैं सोचे कि व्लॉग वीडियो भी डाल देता हूँ ऐसे करके, तो हमर ये व्लॉग वीडियो हरय, तो आप मन ला दिखाबो कि हमन कहाँ कहाँ घूमे जाथन तेला। अभी ये व्लॉग वीडियो हरय, तो आप मन देखो और ज़्यादा से ज़्यादा लाइक, सब्सक्राइब, शेयर करो। तो आप मन ला दिखाबो कि हमन कहाँ जाबो तेला। तो अभी थोड़ा पुल ऊपर हवन हमन हा, तो ये दे हमर बाइक है, तो अभी हमन जाबो। अभी ठंडा के दिन है, तो हमन ना पुल ऊपर घाम तापत। तो संगवारी हो, देख ए टुरा कैसे गाड़ी चलाए बर साले अब बैठ गए। तो ये दे हमर बोदरू भाई हमर गाड़ी ला स्टार्ट करत हे, तो अभी हमन जाबो। तो ये दे एक झन अउ खड़े हे हमर महान आदमी। गजब बेइज्जती है। देखबे कैसे टूप ले बैठ जी साले बेंदरा टाइप बाइक में। तो थोड़ा बाइक ला स्लो चलाबे भाई, काबर कि मोला डर लगथे यार। तो संगवारी हो, हमन आए हन स्टेडियम। त स्टेडियम बहुत ही खाली खाली दिखत हे। त ए टुरा मन साले मन अगुवा मन देख कैसे चढ़ गए, देख कैसे टूप ले बैठ के देखे बर। त देखो हमर भाई मन ह क्रिकेट खेलत हे स्टेडियम म। मजा नहीं आ रहा है। तो संगवारी हो, तो हमन आए हन स्टेडियम, तो आप मन ला पूरा स्टेडियम दिखत होही, बहुत ही स्टेडियम कच्चाकच भरे हे। तो कैमरामैन भैया पूरा स्टेडियम दिखा दे। तो संगवारी हो, तो हमर ये स्टेडियम ह बहुत ही ज़्यादा एकदम भीड़ हे, तो इतना भरे हे, तो आप मन देखो, हमर भाई मन ह क्रिकेट खेलत हे, लेकिन हमन ला बुलाए रहिस खेले बर, अउ हमन ला खिलात नहीं हे, तो हमन अभी जाके खेलबो कहत हन, लेकिन हमन अतना भीड़ के मारे हमन ला लाज लगत हे, तो हमन नहीं खेलन, क्योंकि हमन अभी घर जाबो। मजा आया। देखो संगवारी हो, तो पब्लिक के मारे स्टेडियम बहुत ही भरे हे, त देखबे हमर भाई अभी कैसे छह मारे, त अभी देखथन। अभी हमर बॉलर ह भी थोड़ा बातचीत करत हे, त अभी देखबे हमर भाई ह बहुत ही अच्छा छक्का मारही। त संगवारी हो, देखो तो हमर कैमरामैन भैया ह हमर व्लॉग ला कंटिन्यू करत हे, त ये अभी कैमरा ला भी पूरा करही। त चलो हमन हमर स्टेडियम के अंदर ला दिखाथन, त अभी वो बंद हवे, त अभी जाके फिर भी आप मन ला दिखा देथन। तो चलो संगवारी हो, स्टेडियम में तो गाड़ी चलाए बर साले ह टूप ले बैठ गेला, गाड़ी चलाए नहीं आता, अभी मेरा गाड़ी सीखो। चल बे, चालू कर। ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे। अरे, जल्दी चालू करना रे। तो संगवारी हो, तो थोड़ा कैमरा देख के लजावत हे, तो गाड़ी भी स्टार्ट नहीं कर सकत हे। हाँ, बहुत ही बढ़िया। तो ये लगा दी। तो ये तो संगवारी हो, तो हमन आगे हन कमेंट्री बॉक्स में, तो आप मन हमन ला देख सकते हो, हमर मन के लेवल कतना ऊपर हे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? तो मोर पीछे ला आप मन देखा हो, तो हमन अंदर में हन। तो ए टुरा मन एती तेती घूमत हे, बहुत से साले मन अभी तो आए नहीं, बाप फुल कम स्टेडियम। तेकर सेती। तो संगवारी हो, तो हमन आगे स्टेडियम के दूसरा मंजिल में, तो हमन काय काय दिखे ला हमन नहीं जाना, हमन छत्तीसगढ़िया हरन, तो अपन छत्तीसगढ़ी भाषा में बोलबो। त हमन आ गए दूसरा मंदिर। अरे कैमरा मैन। का देखा? तो संगवारी हो, तो आप मन ला हमर स्टेडियम ला पूरा दिखाए हन, तो यहीं से हमन अपन ब्लॉग ला बंद करत हन। तो आप मन ला पूरा अच्छे से नहीं दिखाए पान, तेखर सेती आप मन के गोड़ हाथ ला, गोड़ के पाँव परत हन। तो चलो मिलथन दूसरा वीडियो।